आइए 2-4 गो आर्मी लवर बा आरा जिला के बाद में सब एगो घर में हर घर में एगो कलकार एगो आर्मी लोग आर्मी में लोग होला त तनी हाथ उठाई जे भी फैन बा आर्मी के लाजो लगेला कि इतना लोग के जानो तनी ज्यादा समय ना ले हबो कि नौकरी लगी तोहरा ऑर्डर पा आ भेजी दो देवी माई बॉर्डर पा कि नौकरी लगी तोहरा ऑर्डर पा आ भेजी दो देवी माई बॉर्डर पा कि हमर सपना साकार माई कर दी हो। हाँ रुआ सब के स्वागत बा प्रणाम बा रुआ आ जाए कि हमर सपना साकार माई कर दी हो कि आरा मिला भर हम जन्म करे आरजी हो।